अहाँ सब सुन रहल छी आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो हटनी से। डीजे क्रांति, डीजे क्रांति। विपद के मारल लाल तोहर गई माँ, विपद के मारल लाल तोहर विपद के मारल लाल तोहर कनई छो बैक बैक के तो कहिन मैया हमरो तू तो कहिन मैया गे हमरो तू विनती करे छी हाथ जोड़ के गे मैया विनती करे छी हाथ जोड़ के। अभी आप सुन रहे हैं धीरज ध्यानी यूट्यूब चैनल के माध्यम से। कतेक तू दुख देबही विवसाई पुत के तेज देव प्राण में गे रहबे जरी सके। कतेक तू दुख देबही विवसाई पुत के तेज देव प्राण में गे रहबे जरी सके। हम नहीं मनोरथ कोनो हमरा के मैया, अब नहीं मनोरथ कोनो हमरा के मैया ठीक नहीं केलही हाथ छोड़ के तो कहिन मैया हमरो तू तो कहिन मैया गे हमरो तू विनती करे छी हाथ जोड़ के गे मैया विनती करे छी हाथ जोड़ के। प्रेजेंटेड बाय धीरज ध्यानी यूट्यूब चैनल। धीरज ध्यानी मैया ध्यान लगाबो सोनी सिंह तो रागे विनती सुनाबो। धीरज ध्यानी मैया ध्यान लगाबो सोनी सिंह तो रागे विनती सुनाबो। हे न जे नाता तोर भीग मैया, हे न जे नाता तोर भीग मैया भजतै जिनगी अन्हार गे तो कहिन मैया हमरो तू तो कहिन मैया गे हमरो तू विनती करे छी हाथ जोड़ के गे मैया विनती करे छी हाथ जोड़ के। आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो प्रेजेंट्स।